एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। जम्मू कश्मीर विधान सभा ने केंद्र शासित प्रदेश लेई विशेष दर्जे दी मंग आह्ला प्रस्ताव पास करी दित्ता ऐ। मुक्खमंत्री ओमर अब्दुल्ला होरें आखेआ जे एह् प्रस्ताव पास करियै विधान सभा ने अपना कम्म करी दित्ता ऐ। बीजेपी ने इस प्रस्ताव दे विरोध च धरना प्रदर्शन कीता। भारतीय फौजें 550 असमी मशीन पिस्तौलें गी अपनी उत्तरी कमान च शामल कीता ऐ। डोनाल्ड ट्रंप होरें अमरीका दे राष्ट्रपति चुनाएं च जित्त हासल कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डोनाल्ड ट्रंप होरें गी उंदी ऐतिहासिक जित्त पर मबारकबाद दित्ती ऐ। ते जम्मू कश्मीर सरकारै मलाजमें आसेआ अपनी कारकर्दगी दे आकलन आह्ली रिपोर्ट जमा कराने दी खीरी तरीक 15 नवंबर तगर बधाई दित्ती ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर विधान सभा नै केंद्र शासित प्रदेश लेई विशेष दर्जे ते संवैधानिक गरंटिएं दी मंग आह्ला इक प्रस्ताव अज्ज पास कीता। अज्ज बडलै जिआं गै सदन दी बैठक लग्गी तां उप मुक्खमंत्री सुरिंदर चौधरी होरें एह् प्रस्ताव सदन च रक्खेआ। इस प्रस्ताव च सदन अग्गे एह् मंग बी कीती गेई जे ओह् केंद्र सरकार गी गुजारिश करै जे ओह् विशेष दर्जा ते संवैधानिक गरंटिएं गी ब्हाल करने लेई जम्मू कश्मीर च लोकें पास्सेआ चुने गेदे नुमाइंदें कन्नै गल्लबात शुरू करै ते इनें प्रावधानें गी ब्हाल करने लेई संवैधानिक बवस्थाएं पर बी कम्म करै। जिआं गै एह् प्रस्ताव सदन च रक्खेआ गेआ, बीजेपी दे सुनील शर्मा हुंदी अगुवाई च विपक्ष नै एह्दा बरोध शुरू करी दित्ता ते आखेआ जे एह् प्रस्ताव सदन दे कम्मै काजै दा हिस्सा नेईं ऐ हा। बरोध दे चलदे गै स्पीकर होरें इस प्रस्ताव लेई ध्वनि मत कन्नै वोटिंग कराई ते सदन नै इसगी पास करी दित्ता। जारी हंगामे गी दिखदे होई स्पीकर होरें सदन दी कार्रवाई गी दिन भरै लेई स्थगित करी दित्ता। ध्यानजोग ऐ जे संसद नै 5 अगस्त 2019 गी दफा 370 गी खत्म करी दित्ता हा, जेह्दे तैह्त जम्मू कश्मीर गी विशेष दर्जा ते अख्तियार हासल होए दे हे। मुक्खमंत्री ओमर अब्दुल्ला होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे विशेष दर्जे दी ब्हाली आस्तै केंद्र सरकार ते जम्मू कश्मीर च लोकें पास्सेआ चुने गेदे नुमाइंदें बश्कार गल्लबात दी मंग आह्ला प्रस्ताव पास करियै विधानसभा नै अपना कम्म करी दित्ता ऐ। इस प्रस्ताव च जम्मू कश्मीर दा विशेष दर्जा इक तरफा हटाए जाने पर चैंता बुज्झी गेदी ऐ। इस प्रस्ताव गी बिजन कुसै चर्चा दे ध्वनि मत कन्नै सदन नै पास करी दित्ता ऐ। भारती जनता पार्टी दी जम्मू कश्मीर इकाई नै जम्मू कश्मीर दे विशेष दर्जे दी ब्हाली बारै अज्ज सदन पास्सेआ पास कीते गेदे प्रस्ताव दी निंदेआ लेई बरोध प्रदर्शन कीता। इस प्रस्ताव च जम्मू कश्मीर दे विशेष दर्जे दी ब्हाली लेई केंद्र सरकार ते प्रदेश दे चुने गेदे नुमाइंदें बश्कार गल्लबात दी मंग कीती गेदी ऐ। पार्टी दे प्रदेश प्रधान सत शर्मा हुंदी अगुवाई च बीजेपी कार्यकर्ताएं दे इक समूह नै त्रिकुटा नगर च पार्टी हैडक्वार्टर दे बाहर धरना प्रदर्शन कीता। इस मौके पर उनें मुक्खमंत्री ओमर अब्दुल्ला ते उप मुक्खमंत्री सुरिंदर चौधरी हुंदे पुतले फूके ते नेशनल कांफ्रेंस दी अगुवाई आह्ली जम्मू कश्मीर सरकार दे खलाफ नारेबाजी बी कीती। देशै गी आत्मनिर्भर बनाने दे हीलें गी अग्गे बधांदे होई भारती फौजै अपनी उत्तरी कमान च 550 असमी मशीन पिस्तौलें गी शामल कीता ऐ। इनें पिस्तौलें गी भारती सेना दे कर्नल प्रसाद बंसोद होरें रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, दी सांझ भ्याली कन्नै तैयार कीते दा ऐ। भारत च तैयार होए दे एह् थेहार फौज दी आत्मनिर्भर भारत अभियान दी बत्तै च महत्वपूर्ण गैं साबत होंगन। एह्दे राएं भारत गी रक्षा निर्माण दे खेतरै च होर अग्गें बधने दा बी इक शानदार मौका हासल होग ऐ। भारती फौज औंदी 8 नवंबर शा 20 नवंबर 2024 तोड़ी पुंछ जिले दे सुरनकोट आह्ले एडवांस लैंडिंग ग्राउंड च इक भर्थी रैली दा आयोजन करा'रदी ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे एह् रैली जम्मू कश्मीर दे नौजवानें गी भारती फौज च शामल होने ते देसै दी सेवा करने दा इक मंच प्रदान करोग। भर्थी रैली जम्मू डिवीजन दिएं 31 तसीलें, जिंदे च पुंछ, राजौरी, रियासी दे नौजवानें लेई फौज दी जनरल ड्यूटी लेई खोली दित्ती जाग, उआं समूलचे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे नौजवान क्लर्क ते ट्रेडसमैन औह्दें लेई आवेदन करी सकदे न। फौज ते सिविल प्रशासन आपसी सैह्योग कन्नै इस रैली गी कामयाब बनाने दी हर संभव कोशश करङन। फौज इस भर्थी रैली गी कामयाब बनाने ते खित्ते दे नौजवानें गी भारती सेना च शामल करने दी पूरी-पूरी कोशश करोग। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज बीजेपी दे सुर्गवासी नेता देवेन्द्र सिंह राणा हुंदे घर जाइयै सोगी परोआर कन्नै बसोस प्रगट कीता। एह्दे बारै जानकारी जम्मू कश्मीर दे सूचना ते जन संपर्क विभाग नै सोशल मीडिया मंच एक्स पर सांझी कीती ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै पूनम डोगरा। अमरीका दे साबका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें अपनी डेमोक्रेटिक प्रतिद्वंदी कमला हैरिस गी राष्ट्रपति चुनां च हराइयै ऐतिहासिक जित्त दर्ज कीती ऐ। जित्तने पर अपने भाषण च ट्रंप होरें आखेआ जे अमरीका ने उनेंगी बेमिसाल जनादेश दित्ता ऐ ते एह् अमरीका दा सनैहरी दौर होग। फ्लोरिडा दे वेस्ट पाम बीच थाहर अपने जेतू भाषण च ट्रंप होरें आखेआ जे उंदी एह् जित्त अमरीका गी परतियै ठीक करने च मदाद करोग। दुनिया भरै दे केईं सारे नेताएं ट्रंप होरें गी उंदी ऐतिहासिक जित्त पर मबारकबाद दित्ती ऐ। अमरीका च कुल 50 राज्य न, जिंदे च किश गी छोड़ियै बाकी दे राज्य हर बारी इक्कै पार्टी दे हक्का च मतदान करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीका दे राष्ट्रपति चुनाएं च जित्त पर डोनाल्ड ट्रंप होरें गी बधाई दित्ती ऐ। सोशल मीडिया दी इक पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे ट्रंप हुंदी ऐतिहासिक जित्त दे कन्नै उनें भारत ते अमरीका दी रणनीतिक सांझ भ्याली तगड़ी करने च सैह्योग दी हीखी लाई दी ऐ। श्री मोदी होरें वैश्विक शांति, स्थिरता ते समृद्धि गी बढ़ावा देने ते दौनें देसें दे लोकें दे हितें च किट्ठे रलियै कम्म करने दी वचनबद्धता जाहर कीती। जम्मू कश्मीर सरकारै मलाजमें दी कारकर्दगी दी निगरानी आह्ली प्रणाली, ईपीएम, दे तैह्त जुलाई शा सितंबर तगर दी त्री तिमाही लेई सैल्फ असैसमेंट रिपोर्ट, यानी आपूं अपनी कारकर्दगी दे आकलन आह्ली रिपोर्ट जमा कराने दी खीरी तरीक बधाइयै 15 नवंबर करी दित्ती ऐ। मलाजमें आसेआ इत सरबंधै च कीती गेदी गुजारशें दे मद्देनज़र एह् फैसला लैता गेआ ऐ। सरबंधत रिपोर्टिंग अफसरें पासेआ इनें रिपोर्टें दे जायजे दी खीरी तरीक हून 25 नवंबर तैय कीती गेई ऐ। इस बारै जारी हुक्मै च कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें आखेआ जे बक्ख-बक्ख वजहें करी केईं सारे मलाजम अक्तूबर दे अखीरी तोड़ी अपनी जायजा रिपोर्ट दाखल नेईं करी सके, जिस करी हून एह्दी खीरी तरीक गी बधाइयै 15 नवंबर करी दित्ता गेआ ऐ। हुक्मै च इब्बी आखेआ गेआ ऐ जे सब्बै प्रशासनिक विभाग ईपीएम सरिस्ते पर मलाजमें आसेआ तिमाही रिपोर्टां दर्ज कराने दे कम्मै दी नियमित निगरानी करङन। उधमपुर च जम्मू पावर डिस्ट्रीब्यूशन कारपोरेशन लिमिटेड, जेपीडीसीएल, ने बिजली सुरक्षा सरबंधी इक रोजा सिखलाई प्रोग्राम दा आयोजन कीता। जेपीडीसीएल दे प्रबंध निदेशक चौधरी मोहम्मद यासीन होर इस मौके मुक्ख परौह्ने हे। जिले दे तकरीबन 150 अधिकारिएं ते फील्ड स्टाफ ने इस सिखलाई प्रोग्राम च हिस्सा लैता। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई जेपीडीसीएल उधमपुर दे एग्जीक्यूटिव इंजीनियर सुनील दत्त पंडो होरें आखेआ। मैं सुनील दत्त पंडो, एग्जीक्यूटिव इंजीनियर, जेपीडीसीएल, इलेक्ट्रिक डिवीजन, उधमपुर। आज हमने इधर एक वर्कशॉप की है, जिसमें हमने अपने छोटे और हर कैटेगरी के एम्प्लॉइज के लिए सेफ्टी को लेके कैसे इंतजाम करने चाहिए और कैसे उसको अप्लाई करना चाहिए, उसके ट्रेनिंग प्रोग्राम रखा हुआ है, जिसमें हमारे जम्मू से, हमारे हेड ऑफिस से एमडी साहब की डायरेक्शंस के अनुसार एसई साहब आए हैं, चीफ साहब आए हैं, एक दो ट्रेनिंग देने के लिए और जो डेमो देने के लिए आए हुए हैं। जम्मू में भी की और हर जगह, हर डिस्ट्रिक्ट में हम कर रहे हैं, ताकि सुरक्षा को लेके इनको प्रॉपरली एजुकेट किया जाए। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें 25 मुकामी करसानें दे इक समूह गी श्रीनगर सिखलाई ते तजुर्बा हासल करने लेई झंडी दस्सियै रवाना कीता ऐ। एह्दा मकसद करसानें दा सशक्तिकरण करना ऐ, तां जे करसान राई-बाई दी आधुनिक तकनीकें ते कौशल दे विकास बारै जानकार होई सकन। डीसी डोडा होरें करसानें गी नमीं तकनीकां अपनाने लेई गलाया, तां जे राई-बाई दे क्षेत्र च पैदावार बधाई जाई सकै। रियासी च स्टेट बैंक ऑफ इंडिया ग्रामीण स्वयं रोजगार प्रशिक्षण संस्थान, आरएसईटीआई, आसेआ दित्ता जा'रदा कंप्यूटराइज्ड अकाउंटिंग दा सिखलाई प्रोग्राम अज्ज संपन्न होई गेआ। त्री दिन चलने आह्ले इस प्रोग्राम च 30 नौजवानें सिखलाई लैती। एह्दे बारै साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई एसबीआई आरएसईटीआई दे डायरेक्टर नीम कुमार गोरा होरें गलाया। हमारे पास 30 दिन का कोर्स होता है, 30 दिन मतलब वर्किंग डेज। आज जो कंप्यूटराइज्ड अकाउंटिंग का बैच चल रहा है, इसमें टैली वगैरह सिखाई जाती है, सॉफ्टवेयर सिखाए जाते हैं उसमें, जैसे अपना एक्सेल हो गया, वर्ड हो गया, अकाउंटिंग से रिलेटेड जो प्रोग्राम होते हैं वो सिखाए जाते हैं, जिसके बेस पर क्या है कि बच्चे जो है अपनी दुकानों पर भी अकाउंटेंट का काम कर सकते हैं या अपना कोई खिदमत सेंटर, सीएसपी होते हैं स्टेट बैंक के, इस तरह से अपना कोई ना कोई रोजगार शुरू कर सकते हैं। उधमपुर दे गौरमेंट मैडिकल कालेज दे विद्यार्थिएं गोल मार्केट च नौजवानें गी तंबाकू दा इस्तेमाल नेईं करने सरबंधी इक नुक्कड़ नाटक दा प्रदर्शन कीता। सीएमओ उधमपुर डाक्टर अनिल मन्हास हुंदी निगरानी च पूरे समारोह दा आयोजन कीता गेदा हा। बड़ी मती गिनतरी च लोकें इस नुक्कड़ नाटक गी दिक्खेआ ते मैडिकल छात्रें दी सराहना बी कीती। एह्दे बारै गल्ल करदे होई जीएमसी उधमपुर दी साइकोलॉजिस्ट अमृता ठाकुर होरें गलाया। मेरा नाम अमृता ठाकुर है और मैं साइकोलॉजिस्ट हूँ, एसोसिएट हॉस्पिटल गवर्नमेंट जीएमसी उधमपुर। जैसे कि गवर्नमेंट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से बोला गया था कि जितना हो सके हम लोगों को जागरूक कर सकें, कॉलेज के साथ, स्कूल के साथ, हॉस्पिटल के साथ, साथ ही साथ हमारी लोकेलिटी, कम्युनिटी, जितने भी लोग हैं, ज्यादा से ज्यादा हम लोगों को बता पाएं कि टबैको का यूज करना कितना खतरनाक है हमारी सेहत के लिए। और आपको सुन के बड़ा ही दुख होगा कि 6.5 सेकंड में इस दुनिया में एक इंसान की डेथ होती है because of tobacco use. Poonch link up day they जश्न दे इक हिस्से दे तौरा पर भारतीय सेना नै अज्ज टैलेंट हंट दा आयोजन कीता, जेदे च पुंछ दे बक्ख-बक्ख शिक्षा संस्थानें दे विद्यार्थिएं संगीत, स्किट, नृत्य ते डिबेट प्रतियोगिता च हिस्सा लैता। इस प्रतियोगिता च हिस्सा लैने आली इक प्रतियोगी संगीता शर्मा नै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई गलाया जे भारतीय सेना नै असेंगी अपनी प्रतिभा दा प्रदर्शन करने दा मौका दित्ता ऐ। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै सुनो। जम्मू कश्मीर विधान सभा नै केंद्र शासित प्रदेश लेई विशेष दर्जे दी मंग आला प्रस्ताव पास करी दित्ता ऐ। मुक्खमंत्री ओमर अब्दुल्ला होरें आखेआ ऐ जे एह् प्रस्ताव पास करियै विधान सभा नै अपना कम्म करी दित्ता ऐ। बीजेपी नै इस प्रस्ताव दे विरोध च धरना प्रदर्शन कीता। भारतीय फौजै 550 असमी मशीन पिस्तौलें गी अपनी उत्तरी कमान च शामल कीता ऐ। डोनाल्ड ट्रंप होरें अमरीका दे राष्ट्रपति चुनाएं च जित्त हासल कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डोनाल्ड ट्रंप होरें गी उंदी ऐतिहासिक जित्त पर मुबारकबाद दित्ती ऐ। ते जम्मू कश्मीर सरकारै मलाजमें आसेआ अपनी कारकर्दगी दे आकलन आली रिपोर्ट जमा कराने दी खीरी तरीक 15 नवंबर तगर बधाई दित्ती ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।